तो मैं रहेंव, अउ एक मोर घरवाली अउ एक झक मोर ननंद रहा वो। अब्बड़ तपा खरनास सखी तेन मोर ननंद ह, हाँ। ओ दे अपन घर दुआर म गइस त मोरो जी ह दे जुड़ाइस ईमान गऊ भगवान कसम, ओ ईमान तुमन हाँसथा, हाँ। कोनो बहिनी के ननंद होही ना, तेने मन जान लो घलक, हाँ, ननंद मन अब्बड़ तपथे कहिके, हाँ। त मोर ननंद नकटी ह ना, अब्बड़ मोर ऊपर जलन कपट रहा ओखर बर, हाँ। तेनो दे लिकली दई ते दे, आज हम दुई दुआ हवन त कतका सुघर खाए अंगत लगथे, ओ सुघर खावत हन, कमावत हन। अउ देख ले दई, हमर घर के मंगल ह को जनी कहाँ लिकले हे, ओ जाके देखा दई आय। कब के ओ ईमान 10 बोरा चना ला राख दे हवय, आय। आसो चना डालबो, ओ चना डालबो कहिस हवय, आय। 50,000 के बइला ल बांध के राखे हे दई, आय। उही धीरज बानी जोत फांद के ओ चना ल बो देतिस त का होतिस, तेन ओ चना चिक्कन ह घुना लग गे दई ईमान। हाँ। त ओला मैं कतेक ल, ओला नानमुन लइका ए वो, आय, ओला समझात रहूं, चेतावत रहूं, आय। नहीं, ओ आ ले ला, ओ तोर चना ल देखाहूं, ओखर आँखी बने देखत ले, हाँ। ये गौंटिया के चेत नइ हे का दीदी, गौंटिया के चेत नइ हे का? गौंटिया के चेत नइ हे का बहिनी, गौंटिया के चेत नइ हे का? ये गौंटिया के चेत नइ हे का ओ, गौंटिया के चेत नइ हे का? देखे हचो हमर घर के मंगल ला? ये गौंटिया! अब करत हवय गाँव म वो सियानी। करत हवय गाँव म वो सियानी। ये गौंटिया के चेत नइ हे का? ले आओ। आ ले ले, ओई मालो खल्लहल मैं उतारिया हाँ। को जनी काखर घर जाके बजाए हवय। ऐ मोला त लगथे दई वो छट्ठी वाले घर ना, वो भट्ठी मनावत हे वो आज के दिन हाँ। ए गौंटिया। हाँ। अही त को जनी मरे गरुआ बरोबर बोलही, हाँ, रेंगे बर तो जांगर ह कीरा परे हवय। रहा तो घर म जाके जल्दी जाओ, का बूता बर बुलावत हे, का करत हे, का नहीं, अइसो ओला कहीं चिंता छ नहीं हो, हाँ। Hello, hello. बाप के बाई हे, मोर बाई छेवा। कहाँ मैं निकले, कहाँ चिल्लावत रही, कहाँ गे हे गौंटिया, कहाँ के? ओखरे बर घुसरे हो घर में जाके, कोन में घूमे लगथे, कोन में बैठे लगथे। अब जाओ घर ढर कम से कम। ए राधा, ए राधा। आई आगे वा। या। ए ले पानी, पर धो पाँव परत हे। कैसे करो पानी ला? नहीं, तोला नहाए बर देवत हँव, कैसे कराँव कहत हँव। इही पानी ल मोला कहूँ नहीं देथस का कथे, कोनो में ले आथँव, वो तो तोर हाथ ले मोला एक लोटा पानी आसरा तक खनी किथे आय। हाँ, त उही ल पानी देवत हँव, त तोला नहाए बर नहीं देवत हँव आय। कम से कम गोड़ हाथ ला धो के घर में आके के तोला देवत हँव। ले चल धो के आ। ऐसे? ये नका ले। नका। सबके बाई छेतवर में छेवा। हाँ, कैसे? इसने बाई। पौसरी टूरा मन त मोर असन बाई खोज के देखा, मोर असन बाई पा के देखा, हैं? धन तोर किस्मत तेल मोला पा के तेन, हाँ। मोरे में चर रे, मोरे में। हाँ, नहीं तो। अच्छा, अइसन ते नाक ला ऊंचा करके झन गोठियाय, हैं? जेन में बइठथन तेन में दूबी जाम जाही, फेर उठने वाला गोसैया नोहा चो, हाँ। यहाँ का तो नीति नहीं आ जाओ, हैं? हाँ, आरती का चूर गे हे, पाक गे हे, खा लेथे, पी लेथे दई, हैं? तोला खाए पिए बर तक जोजियात ले लगथे, हैं? तोला काम बुता बर तक ले जोजियात ले लगथे, तो काय आदमी असो, हैं? हाँ? कम से कम तोर मुंह ल अतेक मत चला। मोर एड़ी के रिस ह तरुआ म चघ गे, तेखर सेती आज तोर म मैं अतेक पन भन्नावत हंव, हैं? हाँ। हाँ। ये बता, मोला कोनो में जाए लक्ष्मी नहीं लगे। तैं रोज जावत हस, तोला कोन दिन मैं टोके हंव, हैं? आज तें बता। अरे वो टूरा मन बैठा करे, छोकरा तो बैठा ही हो। हाँ। हाँ। मैं काबर अतेक पन भरकत हँव तेला जानथस ओ, हैं? हाँ। का कहे मोला राधा, आसो चना डालबो, चना डालबो कहे। तैं हा, हाँ, हैं? हाँ। 10 कट्टा चना ल खोली भरे राखे हवस। हाँ। आय ना तो ओमा दवा डाले, ना कहीं डाले। हाँ। चिक्कन हा घुना लग गे ओ। घुना लग गे? पूरा जात देखबे फलफला गे ओ चना हा। अच्छा। त मैं कथंव 50,000 के बइला ल बांध के राखे हवस। हाँ। आय, ट्रैक्टर घोड़ा हा नहीं मिलत हे, त तहीं धीरे बानी जोत जोत के ओ चना ल बो देथे त का होथे? मैं जोते जाहूँ। त कोन हा जोतही ओ? बस रे। हाँ। मोला तो खेत जाए के था। हाँ। अच्छा थोरे कहत, कत्ता बेर में आए तो कम से कम बैठ ले के खा धो ले के। ए, छट्ठी वाले घर ले पी खा भर के आवत हस, हैं? दंदन ले मोटाए बरोबर दिखत हे, त ओतका म का तोला खाए पिए लगही ओ? तो पीथों। नहीं पियावस? गांजा है, पीथों, गांजा। हाँ, तो काय नशा नो हव? नशा करथे। नहीं जानन दई ओला, नशा करथे धुन नहीं ते पियइया मन जानही ओला। अउ पी के देखबे का? चलो। हाँ? कहीं आए हम बीड़ी माखुर पीबो हमन हवा। एक आध फूक पी लेथे का कथों? नहीं वो। हाँ। तैं कथस मोला तो खेत जा कथस। हाँ वो, ले चाय पी ले वो मंगन। नहीं पिए मैं चाय, मोला गैस्ट्रिक करथे। गैस्ट्रिक करथे। नहीं लगा गुड्डू, ले जा। ले ना पी ले वो जो दियावत तो। चाय ठीक नहीं करे ना। नहीं। नहीं वो। काय वो? दुनिया में तोर कस बाई दुनिया में नहीं। हाँ। काबर कथों? कैसे हो? दू प्रकार के नारी होथे। कैसे दू प्रकार के कथस ओ? मैं आज ले एक झन होही, सब माई लोगन मन हमरे जैसे होही कथों। दू प्रकार के नहीं जाना? हाँ, हाँ। हत रे, दू प्रकार के नारी नहीं जानत है। नहीं जाना हो। मैं बतावत सुन त। हाँ। दू प्रकार के कैसे नारी होथे? कैसे होथे हो? एक प्रकार के नारी ऐसे होथे। हाँ। मैं तो खाना बना के देखत। हाँ वो। देखत बने देखथे। हाँ। नहीं दिखे ओकर मंडल ह। हाँ। खा पी लेथे। हाँ। अब बोर सकेल के वो खपल देथे। खपल देथे का? एक नारी एक हो गए। हाँ वो। एक नारी किसे थे? हाँ। मोर पति देव नहीं आए। हाँ। खाना बना के देखत हे। हाँ। वो दुनिया ल पूछत रथे। पूछत रथे हो। कहाँ है, कहाँ है के? हाँ। तब तक पति नहीं आवे तब तक ना, हाँ। वो खाना नहीं खावे। नहीं खावा, हाँ। वही कहे दू प्रकार के नारी होथे। त कस ओ? हाँ। मैं हा कोन दिन तोला मैं तोर ले आघू खाना खाहाँ, तेला पहिली बता। तभे तो कहा तो। हैं? ते 12 बजे रात के आवत हस, तभो ते आवत हस, तभे मैं खावत हों, ते खा लेबे तभे कहिके आए। मोर खाए बिना ते खाबे नहीं करे। खाबे नहीं करा, हाँ। आए? त ते कहिथस दू प्रकार के माई लोगन होथे, दू प्रकार के कथे, त का दई मोरे बर गलती बना दिस का दई, कि मैं सोच म पड़ गे रहेंव। मतलब बताओ थोड़ी। हाँ। हाँ। त हम तो सही में गंगा है। मैं ये कहिथंव, हाँ। ट्रैक्टर ह नहीं मिलत हे। हाँ? ट्रैक्टर ह नहीं मिलत हे। हाँ। त तहीं हो बइला मन ला ओतेक ओतेक के बांधे, 50,000 के बइला ल बांध के। बांधत हैं? हाँ। त वही ल कथंव, कम से कम 1 घंटा में नहीं जोताही, त कम से कम 2 घंटा में जोताही, 2 घंटा में नहीं जोताही, त 8 दिन में तेहू जोताही। हैं? धीरे बानी, धीरे बानी, एक खरई जोतबे तभो चना ह बोआ जथे। डाल दे कम से कम चना तो। डाल दे ओ, बीजहा भात ह बन जाही कि मैं ह मरत हंव ओ। ऐसे? हाँ। तो मोला नांगर में जाए के था? हाँ। अच्छा। नहीं वो। हैं? मोला नांगर में भेजत हे। हाँ। अब मोर बर खाना उना पकाए थोड़ी पकाए। जांगर ह कीरा परे हे दाई, अब खाए पिए बर आघू हो गए हैं। अच्छा। नांगर ल धर के जाथी त यहाँ खेत में बरोबर नहीं पहुँचती, तभो में खाना ल धर के आ जाथे हैं। त देख ले, घर ले टरे नहीं हे, मोर बर कतका बेर खाना धर के आबे, तेला बता का। त कस ओ, तोला भूख लगत होही त दे भात ह माड़े हे, अउ खा ले बने तो हदो ले, अउ जा धर के। अरे अड़ही। हाँ। तब मैं बाहिर में घूमत रहिथों ना। हाँ। मोर चेत कति रहिथे? कति हो? तोर डहर से, तोर डहर। कहीं आयो? या, काबर कथे? कहाँ हे, का करत होही, मोर अक्कल देखत होही। त ते काबर जावत होबे कखरो घर बैठे उठे बर त? मोला देखत रहे कर दर्पण म, हाँ। दूसर हो। अपने छ गोठियावत हस, मैं कोनो डहार जाथंव, ओ तोरे डहार चेत ह जाय रथे कहिथस, हाँ, हैं? हाँ। त मत जा कर कखरो मेर बैठे उठे बर, मोही में, मोरे में बैठे कर। हाँ, यार, लगथे। हाँ। अबे तो बैठे, बैठे। तैं ह कहिथस ओ खाना पीना बर, हाँ। हैं? तैं ह 6 बजे जावत हस, त मैं बिल्कुल तोर बर 7 बजे खाना धर के आ जाहूँ। बिल्कुल आबे 7 बजे। ये दई, ते नांगर म चल दे त बिल्कुल मोरो चेत ह चढ़े रही हो, आए मोर नंगरिया चल दे दई गाँव के। हाँ। अरे बता मोला। हाँ। का सब्जी पकाबे? कस? हाँ। का सब्जी, का सब्जी कहिथस दई, आए बजार ले लाए रथस तेनेच ला बनाथंव। हाँ। त तहीं बता ना का साग ला धर के आहूँ तेला। मैं अपन मन में का सोचे हस? मैं हा सोचे रहेंव, हाँ। आलू माड़े हवय, हाँ। अउ ओही लेड़गा बरी बनाए रहेंव। अउ? अउ काय? अउ मुनगा थोरे हे? अब मुनगा माड़े हवय। तो हाड़ा गोड़ा नहीं बचाहूँ कहूँ मुनगा रांधबे अउ आलू का। दुनिया हा दाई मुनगा बरी खावत हे आए, अउ ए कथे, तैं मुनगा बरी धर के आबे, तोर हाड़ा ह नी बाँची कथे, त मैं का चीज ला धर के आँव? हाँ। हाँ? मोर बर एला लाबे। काला? ओ दिन मुंगेली गे रहेन। तो भुंजी लान के लाबे। चुप! खाली ते बिच्छर उच्छर ला गोठियाथस, मोला नहीं सुहाय, मान गो। कोन मेर रखे हस, मोला फेंकी, हाँ, मैं, हाँ, भगवान कसम, मोला सुहाबे नहीं करा। काय फेंकबे? ओही भुंजी कहा तेला। तैं नहीं खात त मैं मत खाऊं। ले त ओ मैं तोर बर ना ओहिच ला बना के लात हूँ मालिक पे, लेकिन ते जा तो भला, बेरा होते जावत हे। हाँ। हाँ। देख, अब तो 7 बजे आबे गारंटी। ये दाई मैं 7 बजे का, त मैं तोर बर 6:30 बजे आ जाहूँ। मालिक कुछ मत करबे। हाँ। मगर पार में बैठा रहिबे। हाँ वो। समझे? हाँ। ये मजाक, हाँ। हाँ। ले मैं हा ना घर में खुद नहीं खावंव, मैं तोरो बर मोरो बर धर के आहूँ, उही में महूँ खा लूँ। ऐसे? हाँ। तो मजाक, हाँ। हाँ। देख, कोनो आहे ना, हाँ। मंडर नहीं के। हाँ, हाँ, नांगर मा गेहे कहि दूँ। नांगर मा गेहे। हाँ। ठीक, मैं जात हूँ। हाँ, हाँ। तुम कोनो वोट वोट बर आ रहिस का? तो कोनो आए थोड़े हे? आहूँ के थोड़े कहे। हाँ, कहूँ आई गई ताऊ। अउ कहूँ वो देही त ओला। वो पौवा कहूँ दे दी ता। हाँ। झोंक लेबे, झोंक लेबे। तोर दई मैं ह कभू टूरा मन में ले कहीं झोंके नहीं हूँ, मोला झोंक लेबे कथा। झोंक के रखम का? ले मैं यही तो ही दे देबे कहि दूँ, फिर बाकी मैं नहीं झोंकाओ। ऐसे? हाँ। हाँ। ठीक है, मैं जात हूँ। हाँ, हाँ। घरे में ही। हाँ। अब मोरे बासी के खवैया कहाँ गए? अब मोरे बासी के खवैया कहाँ गए? अब तो कहाँ गए रे बाबा? पीछे डोंगरी सिया बोले, अब तो जीरा बोले। देख ले बहिनी, हमन हा घर म कई झन होथन, एक झन मैं हंव, एक झन मोर बेटा हवय, अउ मोर पति ला गुजरे आज 15 साल होगे बहिनी। एक तो मोर बेटा हवय, तेनो तो सूरदास हे बहिनी। आय, मोर असन गरीबिन कोनो ला झन देतिस ओ। मैं हा एक अन दाना बर तरसत हंव बहिनी, न तो मोर खार म खेत, न तो गांव म घर हवय बहिनी। ए दे सरपंच मन हा छोटे से मोला मकान दे दे रहिस हवय, ओही म मैं रहिथंव बहिनी। मोर असन गरीबिन कोनो ल झन देतिस, अउ देख रे, हमर बेटा कहाँ निकले हवय। एक तो बहिनी सूरदास हे वो, निकले बर निकल जाथे, दुनिया के चिंता मोला लगे रहिथे बहिनी। अउ हाय रे गरीबी, बहिनी, जेकर घर म चीज हे तेला दुनिया पूछत हे। मोर घर म एक कनिक चीज न बस, कोनो तो कहितिस के मैं दू पैसा देला दे दंव, आज खा लिही सुघर पपरी ह, अइसे कहिके। मोर अतका गरीबी ना कोनो ल झन देवय बहिनी। ए परमात्मा ह मोला का जनम दे हे, वो कोनो जनम के कलपडल भोगत हंव बहिनी। अउ हाय रे गरीबी, हाय रे गरीबी, हाय रे गरीबी, रोवा डरना। तैं मदारी कस दिन रात, तैं मदारी कस दिन रात। हाय रे गरीबी, हाय रे गरीबी, रोवा डरना। मोर असन दुखिया कोनो ल मत देतिस बहिनी। तैं मदारी कस दिन रात नचा, तैं मदारी कस दिन रात नचा। देख ले बहिनी, कहाँ गे हे मोर बेटा हा? चल वो चिल्लावंव, कति बर घूमत होही। ए बेटा, नइ सुनत का रे? राजू, आ ना बेटा, कति बर कोन बन म निकल गे हस रे? अउ मोरी गठरी के हीरा सोन चिरैया कहाँ गंवा गे हो? मोरी गठरी के हीरा सोन चिरैया कहाँ गंवा गे बेटा राजू, आ ना बेटा। मोरी गठरी के हीरा सोन चिरैया। मोरी गठरी के हीरा सोन चिरैया। बेटा राजू, ए बेटा राजू, आ न बेटा, कति बर तैं भुला गे रे। हाँ दाई ओ, आवत हँव दाई, आवत हँव ओ। दाई ओ, दाई बढ़िया जो। आ न बेटा। का लिखे हे विधाता मोर करम। दाई। काय बेटा? का लिखे हे विधाता मोर करम। ककरो। बाटे, चारों मन बाटे। कागज हो तो सब कोई बाटे, चारों मन बाटे। कागज हो तो सब कोई बाटे, चारों मन बाटे। कागज हो तो सब कोई बाटे, चारों मन बाटे। बेटा राजू, तैं कहाँ कहाँ घूमत रहिथस बेटा? बेटा, आ बेटा घर में आ। बेटा, देख तो बेटा, एक तो भगवान ह अतका गरीबिन कोनो ल मत बनावय, अउ गरीबिन बनाइस त बनाइस बेटा। ए दुनिया म मोला देख बहिनी, हड़िया कस सीता, तेकरो सूरदास दे दिस बहिनी, कम से कम आँखी ल दे दे रहितिस त कोनो में दू पैसा कमा के खा लेतेंव। बेटा। दाई। कहाँ गे रहे बेटा? दाई। हाँ। हमला इतना दुख धराए भगवान ह वो। हाँ बेटा। मैं का बताऊं दाई, मैं तो तुलना नहीं कर सकूं। सुनत हस बेटा, आज तोर ददा रहितिस बेटा, कोनो में के दू पैसा कमा के लातिस, खाते रे आए। आज बेटा तोर ददा ह अतिकन हमर चीज बस रहिस हे, पी पी के, पी पी के उड़वा दिस बेटा। अपन ह तो दुनिया ले नियारे हो गए, अउ हमन ला कलपदा छोड़ दिस रे। का करूं दाई? सुनत हस बेटा? हाँ। कहाँ गे रहे कहिथों? कहाँ जाबो दाई, तो कोनो में भीख मांग के जीबो खाबो। सुनत हस बेटा? हाँ। ए दुनिया बहुत बड़े हवय बेटा। एक काम करथन, आज नहीं नहीं मा हमला 5 दिन हो गए बहिनी, हमार पेट मा अन्न नहीं पड़े हवय। एक काम करथन बेटा। हाँ दाई। तोर मामी ममा घर जाथन बेटा, तोर मामी बहुत दिलदार हवय बेटा। तोर ममा ल कहत लागय, मैं ओखर एक झन बहिनी, एक झन मोर भैया, तोर जेन खाए के मन रही बेटा, तेन चीज तोर मामी ह बनाही। एक काम करथन बेटा, उहें चलिन। जाबो दाई। चल न बेटा, वही रास्ता ह तो दिखत हवय, अइसे तो हमार कुछु रास्ता नहीं है बेटा। ऐसे दाई? हाँ। चल, चल, चल। ले चल बेटा। अउ नइये संग मा जवइया कोनो साथी रे। बेटा, आज तोर ददा अकेला आइस, अकेला चल दिस रे। ओसने भगवान हमू ल उबार दिस कहिथंव बेटा, ये कलपटा ह ना, मोला बहुत सताथे बेटा। सबले ज्यादा तोला देखथंव त रे, मैं तो कइसनो करके जी जाहूं बहिनी। मोर एक झन लइका हे, मोर सूरदास मोर लइका हवय। का करही, कइसे करही, कहाँ, का एखर स्थिति, कुछ नहीं समझ में आय बहिनी। आय, मैं तो कइसनो करके जी लहूं, मोर दूनों नैन हर सही हे। ए मोर लइका सूरदास हे, एखर का होही भगवान जाने बहिनी। अतका कलपटा काबर देइस होही भगवान हो। अउ नइये संग मा जवइया कोनो साथी रे। तोला खुंद खुंद देही माटी रे, तोला खुंद खुंद देही माटी रे, तोला खुंद खुंद देही। खुरापारी। बेटा, अस काम करथन बेटा, अभी छाँव म सुरता लेथन, ए दे चार धनहा के बाद तोर ममा गाँव आ जाही बेटा। दाई ओ, मैं एक बात नइ सकंव दाई। कइसे बेटा? दाई, मोला तो भूख के प्यास मार। सुनत हस बेटा, तोला भूख लगत हे कहिथस मोर हीरा, मैं तोला काला खवावंव रे? आज मोर घर म चीज बस रहितिस बेटा, त अतका भूख नइ मरतेंव बेटा। ले बेटा, एक कनिक सुरता ले, त फेर ना, ए दे तहे जाबो बेटा। देख, मोर बाई ला 7 बजे आहूं कहिके खाना धर के, 8 बजे, अभी तक के पता नहीं हे। अब वो पार म कोने बइठे हे, एक औरत हे अउ एक टूरा लोग हे, वो पता लगाना चाहिए। ये लड़की कोन हे? बोलत नहीं हे। कोन हे वो? ऐ भैया। ऐ। तैं दसमत? काय भैया? या। पाँव परत। खुश रहो बहिनी, खुश रहो। कइसे में बइठे छो? ए दे भैया, ए दे तुंहरे घर जात रहेन भैया। बोल ना। हाँ। अच्छा। त सुरता ले के, सुरतात रहेन भैया, ए तोर भांचा तक आए हंव। भांचा हे वो? हाँ। भांचा? ए भांचा, उठ ना गा, उठ, उठ, उठ। एमे काय सुवार हे में? भाई। त रोथस काबर तैं? मैं कोन दुख ला दुखिया भैया। देख बहिनी, रो मत। तोर दुख ला मोला बता ना बहिनी, मैं तो भाई हूँ ना। रो मत। चुप बहिनी। भैया। चुप, तैं रो मत, गा मत, मैं हूँ तो भाई, जीयत हूँ भी ना। ओ तो मर के बना लिस भैया। ठीक हे बहिनी, ओ तुम बहिनी हो। हमन दर दर के ठोकर खावत हन भैया। कइसे, का बात हे? मोर रहते आज 5 दिन होगे भैया। 5 दिन होगे? ना तो तोर बहिनी के पेट म अन्न परे, ना तो तोर भांचा के भैया। अच्छा? त अन्न 5 दिन होगे नहीं खाए हो? हाँ भैया। हाँ, तो अड़ही। त मोला ते खबर देते कम से कम, अनाज नहीं हे भैया, चाउर दाल नहीं हे, मोर में काबर नहीं बताए त हे? देख तो भैया। हाँ। कामा बता भैया, ना तो मोर में फोन, हाँ। ना तो कोनो खबर पहुंचइया भैया। कोनो आदमी कइसे रहे बहिनी, बता दे मोर भैया भी के। आज मोर रहत में त दुख पावत बहिनी, वो हो, मोला तो बेकार हे बहिनी, हैं? मैं कोन दुख ला गोठियां भैया। ले चुप बहिनी, चल, चल मोर हरी हे त चल। तोर भांचा भूख मरत हे कहिथे भैया। हाँ। अगर कोनो में के पैसा कौड़ी रहितिस भैया। हाँ। त मैं सर फांस गोली खा के मर जातेंव। देख बहिनी, तैं अइसना मत गोठिया बहिनी। मोर रहत तैं चिंता एक पैसा मत कर। तब मैं मरहूँ ना, तैं चिंता करबे। वो तोर भाई जिंदा हूँ बहिनी, अभी वो एक मुठा खून छोड़ के तैं गे हस। हाँ भैया। मोर भाई बराबर हस तैं बहिनी। काय भैया? तैं रोका मत। हाँ। ए काय, ए चुटकी वो। हाँ भैया। तैं घर जा। हाँ। तोर भौजी मोर बर खाना लावत होही। हाँ। तैं कहिबे भौजी, हाँ। भैया बर खाना मत लेग। हाँ। तैं लहुट ही मिले। हाँ। हम चलते हैं घर में लेके कहिबे। हाँ भैया। समझ गे? हाँ। मोर रहत ते चिंता एक पैसा मत कर बहिनी। हाँ भैया। चल मोर घर में तो है। हाँ। अब मैं हे बइला नांगर ला ढील के आवत हूँ। हाँ भैया। हाँ। ए भांचा, भांचा, उठ भांचा। का कहे बाबा, बता। उठ। तैं चल हमर घर। हाँ। तोर अम्मा संग, तोर अम्मा संग, मोर घर, मोर घर। तोर घर जाबो बाबा, हाँ। मस्त खाहा पीहा, तोर भौजी आवत होही खाना धर के मोर बर। तैं कहिबे मामी, हाँ। तैं लहुट, चल हम लोग घर लेके हम खाना खाबो। हाँ बाबा, ठीक। चल भांचा। हाँ। ए बहिनी, ले चला बहिनी। ले जावा, मैं आवत हूँ, जल्दी आए। चला जाओ। ले चल बेटा। हाँ। तोला कहेंव ना बेटा, तोर ममा कतका दिलदार हे कहिके। ममा सब दिलदार हे तो, सब तो दिलदार हे। ले चल। अउ वो दिन के सुरता ला मैं भुला गेंव दाई। अउ वो दिन के सुरता ला मैं भुला गे हंव। गरु मरत ह मुड़ मा बोहे बोहे बाबा मोर, अउ मोरे बोझा ला उतार। गरु मरत ह मुड़ मा बोहे बोहे। गरु मरत ह मुड़ मा बोहे बोहे दाई। बेटा, ए दे आगे नहीं आवा बेटा, तोर ममा घर। अब तैं का देखबे बेटा, तोर तो भगवान ह नैने नइ दे हे रे। तैं ह यहीं में बइठ बेटा, अब मैं चिल्लावत हंव दे तोर मामी ला। ए भौजी, ए भौजी, नइ सुनत का हो? कोन ए ओ भौजी, भौजी के चिल्लाथे दई, अउ एदे महूं आ जाथे ना घरिया डहार के खाता। रहा ओ देख लेना दुआरी खोल के दई। हमर ननद मन दे ओ हे, देख ले नकटी मन ले दे आ जाए भी नहीं, हाँ। नहीं, एक लोटा पानी दे दे दई, काबर गांव के मन का कही, कोनो काल के ओखर ननद हे, ते एक लोटा पानी तक नहीं दिस कि ते खड़े दे दो दई। आई नोनी। काय भौजी? कतेक बेर के रेंगे हव? हमन हा। ले दई, ले पानी, पाँव परत हंव। ले खुशी रह भौजी। ए तोर भांचा हे भौजी। भाई कतका बाढ़े हे ओ भांचा, देख तो दई, नान कन के देखे रहे हंव। भांचा? पाँव परत हंव दादा। खुश रह मामी, इन्हें ते लाभ बात रहो। कथे ओ, आय? नकटी नउहाय खोरवाय नहीं हे का ओ, ईमान भकरइन भकरइन आवत दई भांचा हे। हाँ। ले, नोनी, चलो गोड़ ला धोवा, घर झरावा नोनी। हाँ, भौजी। आवा भांचा, आवा। ले बेटा, गोड़ ला धो ले। हाँ नोनी। हाँ बहिनी, आ। बने बने भौजी। ये दे का बने बने रबे नोनी आय। हाँ। तोर भैया सन अब्बड़ हमन खपकी भोत्ते जाथन झगरा सन, हाँ। हाँ। 10 कट्टा चना राख दिस नोनी तोर भैया हा। अभी तो तुम यहाँ। अउ आना भांचा काबर ते दूरिहा म रथस ददा आय। बैठ, बैठ, बैठ। बैठ भांचा। मामी ममा घर म आ सुग्घर थिरा खाबे भांचा। भौजी, ए दे भैया ल भेंटे रहे, हाँ? आई, पहुंचाए रहे? हाँ। भेजे हंव, नांगर म लेहे देहे म गे हवय। हाँ, हाँ। भेंटे रहे भौजी। हाँ, हाँ। जावा तोर भौजी घर म हवय। हाँ। अइसे कहिस हे भौजी। हाँ। एक ठो बात नहीं हूँ कहत रहे भौजी, दे मैं आती थोकन। का बात हे नोनी, का हो? देख तो भौजी। हाँ। नानमुन ना रोटी उटी होही तोर भांचा दे दे भौजी, 4 दिन हो गए अभी खाए नहीं हन हमन, एक पेट मना एक दाना नहीं पड़े। मैं मर जाथेंव दाई, रोटी कथस भात। नोनी। हाँ। रोटी ह तवा माढ़े रहिसे, हैं? अब मैं बारी डहा छेना थोपे बर चल देंव। हाँ। वो किरहा कुकुर ह धर के ले गे नोनी। हाँ। नहीं हे रोटी। नहीं हे नोनी, एक ठक परे ना, दुई दुअतवा हे ना। हाँ भाई। बने मोठ असन परे हे, तेला रोगहा कुकुर ह धर के भाग गे ओ ईमान। हाँ, हाँ, भौजी, नहीं, हैं? रोटी नहीं हे कहिथव ना, हाँ। त भात उत बासी उसी होतिस त दे देतेव भौजी। कतका बेर के कहत हे तोर भांचा ह, मैं भात खाहूं अम्मा, भात खाहूं अम्मा कहिके। ये दाई, बासी कथस नोनी आय। तोर भैया ल कथंव, तोर भैया बासी खाबे नहीं करय। हाँ। अब महूं ह हो आय थोकन मोर तबियत ह खराब हे कहिके मैं बासी नहीं रखे पाएंव नोनी, कोटना म डार पारेंव नोनी, मैं का जानंव तुमन ल आवत हे कहिके आय। नहीं हे त भौजी। नहीं हे नोनी। त एक काम कर भौजी। हाँ। ले जल्दी बार डर आगी उगी। हाँ। त खा लेते नहीं कत कौरा कहिके। ए दे नोनी, मैं नहा धो के आत हंव, तुंहर बर सुग्घर गरमे गरम खाना बनाहूं, चल तुमन बइठा आराम करा। त नहाए जाहूं कहिथस भौजी? हाँ। एक काम कर भौजी। हाँ। तैं जा नहाए ला। हाँ। अउ कोन मेर चाउर दार हे तेन ला बता दे भौजी, मैं रांध के रखबो। तैं मोला थुकवाबे का नोनी, आय? तैं मोला गांव बस्ती म कहवाबे ओ, हाँ, पौंसरी के मन का कही, ये नकटी ल देख ले, तरिया म नहाए ल गे हे, अउ अपन ननद ल आय तेन बिचारी रंधवावत हे, आय? त मैं ह का बहिनी तुमला रांध के नहीं दे सकिहंव, आय? तुमन घर म रहा, मैं ए दे नहा के आय त सुग्घर तुंहर बर गरमे गरम रांध के खवाहूं नोनी। ले ठीक हे भौजी। हाँ। हाँ। जा नोनी, जा बइठा। हाँ। काय बेटा? देखत हस कइसन सुलहारत हमर ननद ह आय। नकटी ह खाए कमाए के दिन म नइ आवय वो, हाँ, खेत खार म ना धान पान ल लुवन त झगरा होके लुवन हमन ह दोनों झन। उही सामी माथी त जानथे होय, अउ खाए बोजे के दिन म देख कइसे कोहको ले आवत हे भौजी, रोटी होही दे दे ना, बासी होही दे दे ना, कइसे सुलहारत हे आय। सुलहार सुलहार के खवइया हम गजब देखेन ओ, हाँ। कमाथे तेखर हाथ म फोरा ह परथे, हाँ। इनला मैं रांध के देहांव, छुटकारा नहीं हो, हाँ। अई, कतेक बेर के आते हव? नहीं वो, फेर कहाँ जाथे तू? काय हो? एती आ मोर में। हाँ। एती आ। काय मैं आथंव ना, मैं आथंव। हाँ। त मुंह मत खुले कर। जानत हंव, कोनो काल के नांगर जोत के आ हंव कहिके बरनी, बरनी देखत बहिनी, हाँ, देख ले आय। हाँ, काबर बहिनी आय, बासी धर के नहीं गया, तेखर सेती आय। मैं आथंव ना। अतेक पन मोर बर झन सन्निया करो, हाँ। अच्छा। ए, घर में कोन आवत हे, कोन जावत हे, तेला मैं ह जानिहंव, तैं ह का जानबे, खार में घुस रहत। अरे पगली। हाँ। घर के नारी हे ना। हाँ। हेलो। आवत हे ओखर मंडल ह। हाँ। त मुस्कियावत ना, त ओखर गुस्सा शांत हो जाथे। मैं हाँ। हाँ। वो बात नो हे। अब कहूँ आवत हे, कहूँ घुघुआए हे कहूँ, त ओखर परे रोवा ठाढ़ हो जाथे। हाँ। अच्छा। मैं खुद ओला भेजे हूँ खेत में। मैं भेजे हूँ। हाँ। ठीक, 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 ठीक। हाँ। खवाएस ना? हाँ, अच्छा। दू झन के लिए? हाँ। वो घर के दुआरी में। अच्छा। गुस्सा मानही, हाँ, हाँ। ठीक, ठीक। अच्छा। देख रही, वो चार दिन हो गए खाए को, तो इसे समझे? अउ ना भूख लगथे त का लगथे? अउ खाए के त गदगद गदगद लगथे ना, तो वो बिचारी मन खाए नहीं हे। अउ खवात बोल, ठीक काम करे हस। अच्छा, हाँ, खाए नहीं। हाँ। अच्छा, अइसे? त मैं ठीक हे, दे पूछ लंव ला। अच्छा, घरे में। ए। Hello, hello. बहिनी? काय भाई, आ गे गा? आ तो बहिनी। आ गे गा? कइसे आराम करत भांचा वो? हाँ, आराम करत हे भैया। त तोर भौजी खाना वाना देइसे? भौजी हे? तोला खाना वाना देइस नहीं? हाँ, देइसे भैया। देइसे? हाँ। नहीं दे होही त नहीं बता मोला। नहीं भैया, देइसे भाई। ओकर फोकला नहीं बचाहूँ। नहीं देइसे भैया। अइसे? ए दे तोर भांचा ल खवाए हंव। हाँ। अउ तोर भांचा खाइस ना त ओ दे नींद ह पट ले परिस हवय। अच्छा। अब महूँ आराम करत रहेंव भैया, देइसे भाई। हाँ, त देख बहिनी। हाँ। मैं थोड़ा बैठक में जाहूँ। हाँ। अउ सुन कहते मोर डहर। हाँ, बता ना भैया। तैं घर मत जाबे। हाँ। काबर कह तो? काबर भैया? तैं मोर घर 12 महीना रहिबे। लेन त का हो भैया? खेती खार हे मोर, ओ कमाहा, हाँ। तो मैं ही दऊँ। हाँ। अउ मोरे घर रहिहा। हाँ। एक हाल में परे रहिहा महतारी बेटा। हाँ। समझ गे? हाँ भैया। आज थोड़ा बैठक ले आवत हंव। हाँ। अउ तुम घरे में रहिहा। ले ठीक हे भैया। ले आराम कर बहिनी। हाँ। तो भौजी मैं ताक जात हंव। हाँ, हाँ। हाँ। ले हाँ। ए, गंगा। या। अरे, एती आबे मोर डहर। का कहत हवा? तैं कती देखत रे? मैं कोनो डहर ला नहीं देखंव, व्यवस्था लगावत हंव। का व्यवस्था लगावत हस? अई, सगा पहुना आए हे त का बनावंव, का नहीं के सब ला देखत रहेंव। सोचत रहे मन में। हाँ। तैं हमर चिल्लाथस एक भाखा से ओ कहे त। कहिथंव तो। हाँ। कइसे? नहीं हे गा? हाँ, त लिगरी लगाय हस रे लिगरहा, हैं? जो तोर घर में चलही ओसने लिगरहा, हैं? ओ, अइसे कहाँ हैं? नहीं, वो तोर मोर मया ल वो देखे नहीं सकत, ओकर छाती फटत हे, हाँ। वो समझ के फेर हड़ही। हाँ। वो का कहत जानथस? का कहत हे? अइसना बाई दुनिया में नहीं कहत हे। हाँ, अइसे कही बन जाही भैया। हाँ, तोर सही बाई दुनिया में नहीं कहत हे। का कहत हे? एखर छोड़ में माचिस ते मरा ले बाबू कहत हे, त मोला कइसे नहीं लगही हो? त ओखर बात में मानहूँ का? हाँ। त ह मोर असली देवता हे, त मोला काबर मैं दूसर के बात में भटकाहूँ जाहूँ? तैं मैं सही लड़ही। हाँ वो। दुनिया कुछ करे का मतलब हमला? हाँ, हाँ। त दे एक काम कर। हाँ। मैं थोड़ा बैठक जाते हैं। कहाँ फेर बैठक में जाबे हो? वो मुंगेली में जाते हैं थोड़ा। तो चना बोआ गए हो? जोता गए। कतका ना काऊ बचे? थोड़ा बचे, थोड़ा बचे। वो रख दे, वो बैठक ला 2 दिन बंद कर दे, अउ चना जा बोबे त धीरे बानी। बैठक मत जा। मत जा। ए, चना कहि देबे वो सियान मन ला, भाई मोर काम रही तनी आ पार के दे दे। बस रे, मैं हाँ, हाँ। जोतत जोतत पछिया गे। हाँ। त कम से कम कइसे, आ तो कम से कम बैठने के कहा था। त कसो सगा मन आए, थोड़ बहुत लजा तो करे कर, आए। कइसे? नहीं रहा त बैठथा चुरथा चोया। हाँ। अउ नोनी मन आए ता कहि देख तो भैया भौजी मन ला घुसरे हे। घुसरे हे के आए। अच्छा। देखो करी तो थोड़ बहुत शरमाए कर। हाँ। त एक काम कर, मैं को जोते लाओ का। हाँ, हाँ, जा जोत। हाँ। रख दे अभी तोर बैठक ला, कोनो दिन अउ चल देबे, बैठक राखी। काल चल दे। हाँ। त ठीक हे, मैं जात हँव दे। हाँ। अउ देख, हाँ। वो घर उर जाही ना। कोन हे? हमर बहिनी मन। तहूँ कस गोठियाथस ओ, आय? अरे। कोनो काल के हमर ननद ह आय हे, त घर चल दिही का के त काबर जाही हो, आय? अरे वही बात तो कहत हँव रे। उखर घर, उखर दुआर, उन खावा तीन जुआर, वो आय? का कमी हे हमर घर म? वो ह 12 महीना रहथे। हाँ, तो वही जैसे गोठिया कर दई। वही तो समझावत हँव। हाँ। घर कहूँ ज्यादा कहीं जाए तो। हाँ। बात तय कहूँ कहीं। हाँ। मत जाओ ननद। तो भैया कह के गए हे, तुम हमर घर में रहा के भी। हाँ, वो मैं खुद उमला 8 दिन राखे हँव, कम से कम, हाँ। 8 दिन नहीं पगली, एक आध महीना। वही तो महूँ कहत हँव, आ काय रहि लेथिन 2-4 महीना। जल्दी तो जावत हँव। हाँ। अउ मोर बर खाना बना के रखबे। हाँ। मस्त फेर खाबो। हाँ, वो है। हैं? हाँ। तो जा। ले जा। तो ठीक है, मैं जात हँव। हाँ। तो घरे मिलबे। मोर भाखा संगे दया मया के, मोर भाखा संगे दया मया के, सुघर हवय मिया के। काम कर बेटा, चल बेटा, अपने घर ह संग साथ देही रे। ये दे खा डरे न बेटा, मोर भरोसा रहिस बेटा कि मोर भौजी आज मोला सुघर खाए ला देही, गरीबिन ह आहे कहिके। चल बेटा, हमरे घर ह साथ देही, मैं छुट्टी मांग के आवत हंव, ते बइठे रह। ए भौजी। काय नोनी, काय? सुनत हस भौजी? हाँ। हमन घर जातेन कहिथन भौजी। ले, फबथे ओ, गोठियाथस त आय। कोनो काल के आ हस दई मोर घर मा, अउ ते कथस घर जाथेन भौजी, त कइसे लुदबेना मारे असन आबे ओ? नहीं भौजी। हाँ। ए दे आए रहे हवन, सुघर ए दे घूम लेन, फिर लेन, देख लेन। हाँ। अब जातेन भौजी, का हे, घरो डहर काम बूता हेवय भौजी, लगे ह रहिथे। ले ना दई, दू चार दिन रहि ले आय, काय नोनी आय, तो बड़ दिन मा आ हस ओ। नहीं रहंव भौजी, एक ठा पाखल ना भैंसा ह हुबेर दे हवय। हाँ, हाँ। त वो भोंगरा हो गे भौजी। ओ किरहा भैंसा काबर हुमेलिस होही ओला ओ? माटी चघाहूं भौजी ओही म। मैं कहत रहेंव दू चार दिन रहि लेते, कहत रहेंव नोनी। नहीं रहंव भौजी, जाहूं ओ दे लइका त कहथे चल अम्मा जाबो घर अइसे कहिके। हाँ, हाँ। त हमन जाबो कहथन भौजी। अब जाबो जाबो कथव नोनी त तुमन थोकन बइठा, मैं सामान जोर दंव तुंहर बर। ले हाँ, तो तोर भैया मोला मार डरही, हाँ। ले ठीक हे त हाँ भौजी। कब ले करा कहिके त मैं मरत हंव, खन्ना से लिख दो की मल, हाँ। कहाँ इखा बर मैं दार चाउर जोरिहंव ओ, हैं? ओ कोठी डहार ओ रोगहा मुसवा हा उकुल निकाले। ओला बारी डहार मैं कहाँ फेंकिहंव, तेखर ले एखरे बर जोर दे, खन्ना से लिख दो की बर, हाँ। इखा बर दार चावल जोरिहंव ओ, हैं? ए नोनी। काय भौजी? मैं कथंव रुक जाते दई, दू चार दिन तो कम से कम रहि लेते दई। नहीं रुकंव भौजी। अब जाबो जाबो कथस बहिनी, ते दार चावल जोर दे हंव। हाँ। सुघर भांचा ला रांध के खवाबे। हाँ भौजी। अउ ये दे नोनी एक ठक मैं लुगरा तक जोरे हंव, सुघर पहिन लेबे आय। ले हाँ भौजी। हाँ। हाँ। मैं तो कहत रहेंव रहि जा न दई भारी। नहीं रहंव भौजी, काहे ओही ना पाखा ला। हाँ। भैंसा ह, काखर भैंसा ह हुबेर दे भौजी। हाँ। ले त दई जाहूं जाहूं कथस त ले चल। हाँ। नोनी, पाँव परत हंव बहिनी। दाई ओ। अउ आबे आय? दाई। भांचा? ओए। ले न ददा, तैं रुक जा ना। हमर घर गाय लगत हे भांचा, भैंस लगत हे, आय? हाँ ओ। तोला लगही दूध खा लेबे, तोला लगही दही खा लेबे, तोला लगही मही खा लेबे भांचा। मामी, खाबो, खाबो, खाबो। त ले ना रहि जा तहीं, हाँ? नहीं, नहीं, मामी। अब नहीं रहंव कथस। मोर दाई दे वो। कब आहू फेर त? आबो न कोनो दिन जाते बोल। भांचा, ओए। पाँव परत हंव ददा। खुश रह मामी, खुश रह, आनंद रहो। ये दाई भांचा। ओए। तोला पैसा उसा दे रथंव, चिल्हर नहीं हे भांचा। ले चिल्हर तो करा दे ले मामी। 2000 के हवय भांचा। ले ने काक बेर आबे तेला चिल्हर करा के राखिहंव ददा, हाँ? हाँ, हाँ। हाँ ददा, ले जावत हंव। बेटा, चली। ताई। काय बेटा? ममा घर गेन त डोमर तक के बाके कथे हो। हाँ। ममा घर गेन त का कथा बड़ खवाहूं कहिके लेगे दाई, खवाए हो? देख तो बेटा, मैं ह तेक पाला का जानव रे। मैं ह सुघर बहिनी, खाए पिए ल देही मोर भौजी, एक झन भौजी कहत लागे कहिके कहेंव। अब वो ह नहीं कही, नहीं ये देई त नहीं देई बेटा। आज कहूँ बात ला गोठिया देते भैया मेरन भौजी के बात ला, आज उखर घर ह बिंदरा बिनास हो जातिस। काबर कोखरो में गोठियाबो बहिनी, लिगरी ल नी करन। चल बेटा, हमार घरे ह संग देही। ले चल। दाई ओ। अउ ये जिंदगी के मुक्ति मैं पाई जातेंव दाई। अउ ये जिंदगी के मुक्ति मैं पाई जातेंव। कोन दुख ला गोठियावंव बेटा? कोन दुख ला बतावंव दाई? ए जीव ला हर लेतेंव अइसे लागथे रे कोनो बेरा। फटी जाती धरती समाई जाती दाई, फटी जाती धरती। जाति धरती समाई जाथे दाई, फटी जाति धरती समाई जाथे। ए दे बेटा, एक एक से दानी हे रे ये दुनिया म। हाँ दाई। रामावतार साहू। हाँ। ए दे कुछु ले लहा, कुछु खा लहा कहिके 50 रुपया दे हे बेटा। धन्यवाद दाई ओखर हो। हाँ। अउ चोला माटी के हीरा। बेटा, ओए। ए दुनिया में आए हा त पुण्य करके जाबे, कोनो दान करके जाबे, हाँ। तेने ह परमात्मा घर मिलथे गा। हाँ। अउ चोला माटी के हीरा, एखर का भरोसा, चोला माटी के हीरा, चोला माटी के हीरा, एखर का भरोसा, चोला माटी के हीरा, चोला माटी के हीरा, एखर का भरोसा, चोला माटी के हीरा, एखर का भरोसा, चोला माटी के हीरा, चोला माटी के हीरा, एखर का भरोसा, चोला माटी के हीरा, एखर का भरोसा, चोला माटी के हीरा। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी सही, कर्ण जइसे दानी ना। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी सही, कर्ण जइसे दानी ना। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी, चोला माटी के हीरा। एखर का भरोसा, चोला माटी के हीरा। एखर का भरोसा, चोला माटी के हीरा। बेटा, अही में बइठ बेटा। ए दे हमर भैया ह अहीच में होहय। भौजी काबर कहिस हे भाई, जात हे खेत, अइसे कहिस हे। भेंट हो जाही तक बेटा। हो जाही। जोता गए, अब घर डहर जा। Hello, hello. ए, दतमत? काय भैया? कइसे बइठे हस, कइसे आए? हवन भैया। ते काबर आवत घर ले? देख तो भैया। हाँ। हमार ना हाँ। एक ठप एला देवाल ला। अच्छा। भैंसा ह हुबेर दे हवय भैया। धुन दे। धुन दे, हाँ। हाँ। तब ह फूट गे हवय। अच्छा, हाँ। त वही म माटी चघा दहा भौजी, मैं नइ रहंव। अच्छा। मैं जात हंव, अइसे कहिके आय हंव, त भौजी दे, कतका सुघर भेजिस भैया। अच्छा। हाँ। नहीं अड़ही। हाँ। तो सोचना चाहिए, भैया नइ हे, कम से कम मोला कर लाव, ता चाहूँ कि मैं ह अइसे सोचे हंव भैया। हाँ। आखिर ओही ले तो जाहूँ रेंगत रेंगत। ओही रद्दा म। ओही रद्दा म। हाँ। त भैया संग भेंट हो जाही कहिके आ गे हंव भैया। त तैं मोर रहते त रेंगत जाते, मोर में गाड़ी मोटर हे, मोटरसाइकिल हे। त का हो गे भैया, रेंगत जात हंव त? हाँ। एदे भौजी सुघर सामान उमान सब चीज जोरिस हे बा। अच्छा। हाँ। त घर जात हंव का? हाँ। ठीक हे बहिनी। हाँ। तैं ह घर जा। हाँ। अउ एक काम कर। हाँ। पाला भाजी, पाला भाजी। हाँ। वो तो टोल खेत के। हाँ। थोड़ा मैं सामान ला चेकिंग कर लूँ। ले त का होही भैया? हालांकि तोर भौजी पर मोर विश्वास हे। हाँ भैया, लेकिन हाँ। मैं विश्वास नहीं ले न त, हाँ, बन जा है। हाँ। तहूँ सही बात ला कहत हस भैया, जाबो त का साग ला रांधबो? का साग ला रांधबो? ओही ला टोर लेथन त सुघर रांध के खाबो। खाबे? हाँ भैया। मैं चेकिंग कर ए बेटा, ए बेटा, चल ए भाजी टोरबो आ। ले आ। दाई हो। का बेटा? भाजी कोन टोरबे? तहीं में बइठ ना, एदे छाँह म, मैं टोरत हंव। ले टोर त जल्दी। हाँ। मैं चेकिंग कर लूँ पहिली, का का जोरे हे मोर बाई ह। हद रे हत्यारी, मोर बहिनी गरीबी। कोरा माटी ला ऊपर काट के जोरे हे। इतना हत्यारी मैं बाई नइ देखे हंव। त जा ले लाव, मैं तब मंजल बताहूँ ओखर। ए, दसमत। काय भैया? एती आ तो। हाँ। एती आ ना। काय भैया? टोर डरे? हाँ, टोर डरेंव भैया। त एक काम कर बहिनी। हाँ। ए सामान ला मत ले। काबर भैया? इतने पर। देख तो भैया। हाँ। एक तो हमार घर में कुछु खाए के नइ हे। हाँ। अही ला लेगबो त सुघर रांध के खाबो कहिके कहत रहेंव भैया। हाँ। अउ तैं एला मत ले कहिथस। हाँ। कइसे जादा जोर दिस का भौजी ह? देख बहिनी। हाँ। वो जादा जोरे के बात नहीं बहिनी। हाँ। मैं तोला का बतावंव तोर बहिनी। हाँ। तैं ये सामान ला मत लेग अभी। हाँ। मैं 6 बजे। हाँ। तोर बर मैं बइला गाड़ी में सामान लाहूँ। ले ठीक हे भैया। चाउर दार। हाँ। तेल फेल। हाँ। पैसा कौड़ी। हाँ। हर चीज मैं लाहूँ। ले ठीक हे भैया। बाकी ये सामान ला मत ले। हाँ भैया। ले जा तैं ह। हाँ। मोर ऊपर विश्वास रख बहिनी। हाँ, हाँ। ले जा। ले ठीक हे, हाँ। भांचा। ओए मामा। एती आ न भांचा। तैं सामान ला मत ले भांचा। हाँ। तुम जावा घर। हाँ। मैं 6 बजे तोर घर में सामान धर के आवत हंव। ले ठीक हे मामा। मोर ऊपर भरोसा रख। तोर ऊपर भरोसा हे मामा। हाँ, ले जावा भांचा। मैं ले ठीक हे भैया, हाँ। ले जावा। मैं जल्दी आवत हंव। पाँव परत हंव। खुश रहो भाई। पाँव परत हंव भांचा। जावा भांचा, जल्दी आए।